न्योमी पास्पी चिकपिन सक्स्या महफुजिर का मनटुना ठौं ठो न्यवा मिचो ल्या निनिगु जुना ठो सान्त्रा साके चिकपिन न्यन डौवेर्न चिकपिन सक्स्न लस्कुस नापा अभिवादन याना ठौं नेपाल सम्मत 1141 यौन ठो पञ्चमी अट्टैगो 2078 साल भाद्रे 26 गते शनिबार ठौन नापठ्या ठिठी मेओ ठम ल्या आइगु मेना प कमेन्ट न जुनावे ठटे नापठ्या छम नेवाना हालाटो मेउ भाइ मेन जुनाविटो ठौ जुनावेगु मे ज्ञान बहादुर या मे ख ठौ इगु ज्याजो न्याके छफ नेवा जन जीवन न प स्वाफो दुगु मे बोल्न ता हठाचा मते यो मै मोबाइल पुया कावैटिने कोठाचना ख्वे मते यो मै दु टंके हैटिने सुकु सुकु ख्वे मते यो मै कोटो जना कावैटिने तो मिया बोल न्यनवा मिन नुगु मखो पुनाउ रेगु सिदो तो मिया सोजो न्यन ब्ले ठुकी चंगु मोबाइल दु कोटो रेगु खव गुलिसे लोमन ढंगल जिमा अझ नु पुस्तै पिनछल सिना मखतो जी गुल्खे मे न्यन टनुवा बाबा फुटो ठैठ्यान जागु दु तर गुली टासा मिजको मुजुसे इतिहास ज्यातुनीको संस्कृति संस्कार सभ्यता न प स्वागो फिल्म थे ज्यातुनीको मेट्न दु थजे मे छजा हाला लोम नाउनीको मुजुसे चिरकाल तक हाला चुनी न्यना चुनी थन नेवजनको मिन अठिया चिरकाल तक ल्याना चुनीको मेख थो मिन न्यनिबले थनी पिदन य नेवाटे ब्यास संस्कृति बाखन कना चंगु थे मसुची अष्टैगो उबले भम्च काउनी बले बैन बाज मखो मोबाइल फिका काउनी जन्त वपि ठनकी भम्चे छै मुल खलिक दु टंके यंकी कोटो जना होई तो मिन न्यनिबले उबले तस्बिर छिगु मिखा न्यनि लु होई आ न्यने थोय मे चुमी बासु पासा हाला टम सुसला कंसाकार ख तर ठुकिए संगीतकार सुदैगु सिमरो छौ इला जी ठुकिए संगीतकार ज्ञान बारु डगा न्यना दै छु तर छिकपिनस सुस चोया दिस थो मे ज्ञान बारे सलेना हाला टग दो थो भद्रकाली डिस्क रिकॉर्ड से न डेमा चुना खोइ मतियो मै दूधं के है तिनी दूधं के है तिनी सुकु सुकु खोइ मतियो मै कोत जुनावै तिनी तुति बसे मतियो मै सिंखो कलिंकै ताहा बिलिवो थियो मै झोझोला कोई तिनी हंच बनी जनता वया कने सुथे वै तिनी लस कस याना छन्त निमतया हुंकी तिनी हथ चाय मते यो मै माली कावै तिनी थ छियाम हेम चख छ कत छिया जी तिनी भम्चा मा अबु तो ता छना मजु बजु ध माली तिनी पिन्हु जबदत की ख्वासो छन्त वै तिनी भात या तलुलु तया थछि ढकावै तिनी आखोयान छुयायो मै लिपानिला जुइ तिनी हथ चाय मते यो मै माली पुया कावै तिनी माली पुया कावै तिनी कोठा चुना खोइ मतियो मै दूधं के है तिनी दूधं के है तिनी मेढुङ्गा दक्षिण नापा प्रतिक्रिया दो कृष्ण प्रजापति राम प्रजापति किशोर टुस नुचलक्ष्मी टुस ब्रह्मदेव श्रेष्ठ व पुण्य साक्य
ठेक पिनसँग ज्याजोय बारे पति आकलन थपिनको अभिव्यक्ति बिहा डिग्ले वेक पिन्ट सुबा नापा लिपन ठठ्या सहभागी दैरहेको मनतुना मेको प्रतिक्रिया दो चहकली टमु वेकलन चुइदिला जोजल्पा पासा न्योमी पासमी ठेक पोखरा चम गुरुङ पासा ख वेकलन ठो ज्याजो न्याना जोजल्पा पासा थया चुयादल वेकन न्यवा भा अपो ठु तर लिस बिट ठाको चिची दंगो खचुएको टमु सर जी न्यवा भाषा छिटा लिस बिया छिसा गुल्टको ठु गुल्टको मोटो उठे छिसा न ठो न्यवा मिजो न्याना चुना डिग्ले जिल्ले तल छिटो यक्को सुबा कविन्द्रलाल प्रधान अमर दाइको सले मिन्यङका 10 सुबा बाध्य बाटको येलिम पाजु ईश्वर जोशीको मिजुसा ढुन जुसा न्यङका दिता इनापिना शान्त दाइको ठो ज्याजो रेडियो स्टेसन टावर ठ्यां चुच्चे ठ्याङ टस्ना चुनमा पिन्तुना कविन्द्रलाल जो छिगो इनापे छिसा छया या दिगो ढुन ह्याग थिन वेक मिन दसा छया या जुसा जु ज्याजो एट चोछ्या दिगले सुबा किशोर टुस रेडियो न्यानामिट हाउ चलन्दु तर शान्तराज दाजो नियमित हाउटाया जितन नियमिया प्याच जुथे ताया उकि जे फेसबुक न्यानामि मोटसी या फिल्म नियमि पुचा पिन्तन खलर काटया बिया यदि न्यानामिट हाउ प्याच खस बोमिया ठासे बनामी कमिया ठासे कनामी सियोमिया ठासे सेनामी बोमिया ठासे भयामी जिमल नि मोखला जिथे जाम जाम मजानी म वडा ठडा मजुले च्या फसार किशोर जो फसाद मजो छिगो टाफो प्याचे टाका जयप्रकाश साके ज्याजो बालना चंगडो ठो ज्याजोले छपमेट मिजना हालाटो गो वहे मिसमा हालाटो न दो अझ उन छक न्यंका बिजास यरका इनाप नाचना जयप्रकाश जो अझ मुका छन ह्याकी माली लोचना दिस काजी रत्न महर्जन मेजो बाला शान्तराजन चोया दिगो व जेम्स प्राना हालाटो मे चिसो जुया ठीक ठाकुल जिटजको जुगुल मेमे पिन्टन अथि जुगुल काजी रत्न जु प्रशंसा दिगुले सुबा जी मेगो मोबाइल ह्याका सुइबले चिस मजु थो प्राविधिक कारण न अर्जुग जीपो अष्टमान प्रधानाङ वेकलन सुइदल समौल मोठुल छुजुल नियमी पासमी ठेक अष्टमान प्रधानाङ जो पोखरा निवासी ख वेक पोखरा चुनान नेपाल पास नेवा संस्कृति नेवा सभ्यते चुटाके चुना जिम भाजु ख वेक जे फेसबुक पास न ख वेकलन नेपाल भाषा चुयाटिया दिगो पोखरे छपो लोक बाखन जी भनि खंगु दु अष्टमान प्रधानाङ जो छिसम पोखरा निसे ठन्यवा मिजो न्याना कमेन्ट चुया दिगले जितस्कन लेटाल छिसो मोटल तयारियो छौ ज्याजो छपमिए प्राविधिक कारण ना निनमफु ख ठुकी लागि क्षम फनाचना ज्याजो न्याना चुना दिस छिटा सुबा ब्रह्मदेव श्रेष्ठ ठौ स्न निसे लिम लाग्ने बनी जको पुंक न्याना नापा मदन कृष्ण श्रेष्ठ मे हाल्न्य छा ठटेना दिग न्याय फुटाल क्या फसार हाकम कृष्ण देव शेष एला गुलिपुनाजी उलियासै सुबा मेगो शनिवार खुन नापला जयमा भा ब्रह्मदेव जु छि वंगो जन जाचोय लुमंका छायना दिगले न्याय फुटाल छिगो अभिव्यक्ति लागि सुबा सुते लिमना बनी न्याना तया दिगले ठो जाजोय त माइ पे कम मुजुरका नाटप याठा डोडेगु सिटो छिटा सुबा आ कमेन्ट दिका मिसफ न्यने नेवाटे संस्कृति एलाई था बिस्कन्टो नापछे सु पावल गाटा स उटा निखला एला टंका सम्मान यागो नेवाटे चलन ख पा पिन्टा निखला एला टंके मफटके बामला ठटे चिची दंग भोजन निसे ज्याजंको ट्वाफे डेफे नपा नुम जिल्ला ज भाजुटना गुलिफटा उली मुसव एला ख भए चिप ठिकको चलन आना उलियदनी ठटे एला नपा फनाचंग नेवा संस्कृति अनुसार नेवाटे एलाई मेन छफो अफोर्ड अजाउ मे मध्ये छफु मिठोन ख गुलिस्वे खालीगु सलिचा छक छय वया अन्ति जुना लुवा रंग बयाव ठे सुर तनावनी रे थो मिचो आटा म गोविन्द व्यञ्जनकार इन्द्र व्यञ्जनकार हाला लेन वेकल टे दियो ख आन्यने थयमी गुलिस्वे हा हा गुलिस्वे खालीगु सलिचा छक छहे वया अन्ति जुना लुवा गुलिस्वे खालीगु सलिचा छक छहे वया अन्ति जुना लुवा गुलिस्वे
बनाऊंगी रे रंग बोया वो दिल सुर बनाऊंगी रे आला थका चाहे बया आला थका चाहे बया अंधी जो नवा हरदम संगीता सबका चाहे हुआ अंती गुना हुआ मेगो कमेन्ट वेकै ना वेकल ठसु दिला रा दिएको कसा नेवा मि जाजो सुते फेसबुक जिन लुइक मफु छुजु ख मामा इ फनाउनीगो कसा गुरमा ठटे लुइक थाकेबले जिगो ना सर्च ना अनुसोल लगा तास लुइक अफि ठटिया याना दिस लाभ रत्न तुलाटर सुस्ला टटिया नेवा मि लुइक माल्ने भाइ लाभ रत्न दाइ वेक या नेवा मि छप लुइका तैगुडो छनो हाके वेक नास खलो ना प स्वाफु दुम ज्या वेक न छुचु नेवा मि हाला जिल तैगो वेक के न्यना अभिलेख डेकाटे मा खण्डो मेगो कमेन्ट दो अशोक च्या वेक ना खट नारायण गोपालले टुयु फ जिनापा अमरराजु सल गब्ले मुन्यनागो ठौ न्यन्द त फर्मेसिना दिम कविन्द्र जु अलेस्ट न सुबा अशोक च्या जु छिगो अभिव्यक्ति लागि सुबा लिपन ठटे कमेन्ट च्या दिस नाजामा साहित्यकार केदार श्रेष्ठ पाखे भारतीय संगीतकार ते बारे चाकुमाको फाकुन्ने तो चाकुमाको फाको ख भारतीय संगीतपा खय नाजापी संगीतकार शंकर जय किशन ये बारे नियमी पासमी संगीत बारे नेपाल टे ठजाको टिप देखेको चलन मर्ने ठजाको टिप्स नियम पिन्टा न्यायफिकेको जुको मजु से जानकारी मूलक न जुई उके छिन मी बारे ठजाको चाकुमाको प्यावे माटेको आज तो टिप्स न्य भएको जुला आन्यने उपन्यासकार केदार श्रेष्ठ पाखे छकु टिप्स हिन्दी फिल्म संगीतकार जोरी शंकर जय किशन तालकी मुसुपमी मोहेजग जी इमको संगीत आपला बाबा लाग मिट सिरिजना जुल छौ इले इम डटु तस्क बामलक लफ जुया नटु सुटु मोब्या जुग मखो इमको जोरिए 24 स्थिति वो ख खछु तासा इमस जोरी डेको बले छौ इमान जमान याउ ज्यातन गजाको इमान जमान तासा मे टुन न्यामेसन डेको सा जि डेका उडका सुइतन मरायो तर छका जय किशन फिल्म फेयर पत्रिका फिल्म संगमी में ये मेरा प्रेम पत्र पर करे टोन जी डेका उडका तयाबिल टुकेना शंकर टस्कन टमुल लिप गायक मोहम्मद रफी ठुम डटी छु हटक सम्झोट यानाबिल
राजमतीवा मतीनायवा राजमतीवा मतीनायवा मी पुसे चुंगुको खेले वारे ये जो मन एक केवा वारे ये जो मन एक केवा ये पुसे चंगु तो जले ओ राजमतीवा मतीनायवा मी पुसे चुंगुको खेले छंगु तो खाया ती बाला कुली कुली चिंगु सा घन बाला छंगु तो खाया ती बाला कुली कुली चिंगु सा घन बाला बाला हे उली बाल मला बाला हे उली बाल मला गुली की तो बाला बाला मीठा बाला है मीठा बाला यो मटुयु वाजी तरेवा यो मटुयु वाजी तरेवा मजे से मन के वाजोले राजमतीवा मतीनायवा मी पुसे चुंगु तो खेले ना है फुगुसा धुलीबारा नंगा नंगा गोली बारा थी ना है फुगुसा धुलीबारा नंगा नंगा गोली बारा थी दुलरे सितारा राते जो दुलरे सितारा राते जो ठंडे ही दोवेड़ा ओने लाके हाय ओने लाके राजमतीवा मतीनायवा राजमतीवा मतीनायवा मी पुसे चुंगु तो खेले वारे ये जो मन एक केवा वारे ये जो मन एक केवा ये पुसे चंगु तो जले ओ राजमतीवा मतीनायवा मी पुसे चुंगु तो खेले ये पुसे चंगु तो जले मी पुसे चुंगु तो खेले ना हलाटौ छफु म्यौ पायो मिने ठौ ज्ञानबाट यो मि जुनावया हिमाल मुनि हाम्रो घर पराले सुपरी दाजु पवित्र हावा शान्तिको मन्दिर उज्यालो हर खरी दाजु तो मे रचनाकार व संगीत जनार्दन समूह स ज्ञान बहादुर नियमी पासपी चिसन न्याब्ले रेडियो नेपाल निनिगो ना ज्ञान बहादुर ख तर वेकै थर्ड छुडेको छि मध्ये अपोस्ट न मुस्योजी वेकै थर्ड छुडेको सिक्ट फेसबुक ज्ञान बहादुर थर्ड छुट गाच्योया वेकै थर्ड श्रेष्ठ ख वेकै क्षेत्रपाती स्वाछफु गनेडिय न्यनी ख वेकै मोरगो सुइरटी डेर गुल्डगा बिने राजो पाड्या जो जानकारी बियातल वेकै त यक्को सुबा लिपन ठजाउ जानकारी वइ रे उमनतुना
ना जामी मिचुमी भूषण प्रसाद श्रेष्ठ जो ज्ञानबहादुर श्रेष्ठ ख वेक रेडियो नेपालले फ्लाम वस्ताज न ख रेडियो कलाकार टस रेडियो नेपालले भुनी हमले वेक नेवामी हालादिम कलाकार ख ठया दिसे वेक संगीतकारले से गायक अले ठिटी सुकुले संगीत शिक्षक न खरका जानकारी बिहाटल थम सु खकना दिगले भूषण प्रसाद श्रेष्ठ जुत यकको सुबा नापन छिकिन्छन ठजौगे सही जानकारी बिहाटिस आ नेना दिस ज्ञानबहादुर श्रेष्ठ या हिमाल मुनि हाम्रो घर हिमाल मुनि हाम्रो घर पराले झोपडी दाजु पराले झोपडी पवित्र हावा शान्तिको मन्दिर उज्यालो हर घडी दाजु उज्यालो हर घडी हरियो बन देखेर मन गमक फुल्दछ दाजु गमक फुल्दछ दिउँसरी शीतलाएर मित हृदय झुल्दछ दाजु हृदय झुल्दछ हिमाल मुनि हाम्रो घर पराले झोपडी दाजु पराले झोपडी झर्दछन् हाँगा गाएर गीत पहाडी रागमा दाजु पहाडी रागमा क्या मिठो बोली बोल्दछ छाउ छाउ झम्किरे साँझमा दाजु झम्किरे साँझमा हिमाल मुनि हाम्रो घर पराले झोपडी दाजु पराले झोपडी खोला र नाला हृदय काला पखाली सलला दाजु पखाली सलला बग्दछन् हाम्रो जीवन बत्ती बालेर झालला दाजु बालेर झालला हिमाल मुनि हाम्रो घर पराले झोपडी दाजु पराले झोपडी अत्यन्त राम्रो नेपाल हाम्रो सौन्दर्य महान दाजु सौन्दर्य महान अमर रहोस् भन्दछौँ हामी एकोटी जहान दाजु एकोटी जहान हिमाल मुनि हाम्रो घर पराले झोपडी दाजु पराले झोपडी साहित्यकार छुन चुएट मुडमा तर वो मुड टाउ चाहिँ गोइले वे गन्ठालको वे रे छुए ठेगान मरो गनन चाहिँ मुड वल गाटा वे त तुरन्त चाहिँ लाना चुए फेक मार यो चाहिँ साहित्यकार टाफु यको न्य नाजामा हास्य चुम्नी मदन मन मिश्र जुन ठट कना दि कठ वेकै चुए मुड गुब्ले गन्ठालको वे रे इब्य मरो गुब्ले बसे चुनावना चुन मुचन मुड वे गुब्ले ले वना चुन मुड वे गुब्ले चाहिँ जानिया चुन मुड वे गुब्ले पुजैना चुन मुड वे जको मक्के गुब्ले डेको वनी बले मुड वे आ चुए मुड वे बले चाहिँ ठके चोस दसा चाहिँ भमरिया वया ठया मरिया ठौ मिटा चुन सला लिक्या अले सोटले वना ढलमे चुया वे कोने सुते हान अनुना कापी कलम जना वे टलमे चुयोपट्टि थम सारे ना आया वे कथ चाहिँ लिप हान चाहिँ लेख चुए वे कै मुठे न जियर गा कना दिउ ख जि ठौ छिकपिन त कनाउजुल हटिया ना जाम मि चुमी भूषण प्रसाद श्रेष्ठ या मिचेग मुर गबले गो इले गजाउ ठासे वल अले गजाउ ठासे चना मिचया दिल दैगो वे कहे खगलन जना दिस निनी पिन्सा सुए ठ ठ यजुटा लुमका चोक जिरका मचितै
तर 2042 साल वैशाख महिना जिम अब्जुमरले चोबी चुनाचुनुको इले चुएको मुर वया न्यागु मिनेटे मुयाको चोइगो ठोक गजल ख गजली बोल ठुक्टन दो गुल्न दु योगो ठैगो हे दैव छा मल्यंका द योग फुक्क यंका संसार छा मयंका आ नेना दिस थय गजल ठो गजल सपना परियार व द्वारिकालाल जोशी चाहिँ बिस्कम सोले चाहिँ क्यासेटे दु आठौं चिसन निन्टनु मे सपना परियारी सोले ख ठकै चाहिँ संगीत द्वारिकालाल जोशी ख आ निने थयमी संसार
नेपाल सम्बरको ठ गुला ढुङ्गा वइको यला ख नापा यला सुते खसु ट्याम्म वया न्यन्चमु मनुया खण्डै मुखुरका फ्ला पिन्छ टागुया नेवाट भुजे यापि ज्या इमि भुजे या लिमला इम पच्चल लिलाइको छारेको गुला व यला ख यला ढुङ्गा कौला मोनी वे न्य वालेगो वापागो ज्या व्यस्त जुइ ढुङ्की वाले टेलके इम फुर्सद मरिक ज्या यला छाना इमि न्याय फुकेको अर्थात मनोरञ्जन या इ ख ओके तो यला चा ट्वाटले दबो प्याखन केना सोया न्यायपिगु चलन्दो यला यन्या फुनिरका पापा समय ने तो समय नेगो पाला खुन इमिचन प्याखन केना न्यायपिगु चलन आनन्द नि फे सुन्दर भए छौ इल्या यन्या फुनि चा क्यंगो मछा का नांगो दबो प्याखने चंगो छफु मिन वेटेना गोगो मिन्दो न्यना दिस ए पाजुपि ठिका दिस ए मेजुपि लमिडका ताई जंगलना नै तो म्याला टपी शैलेन्द्र बज्राचार्य व रामकृष्ण महर्जन रचना बाबुकाजी साक्य व बमचिटर बज्राचार्य अले लेट याटम कान्छा अकेला व रामकृष्ण महर्जन ख आन्यने ठयमी Nena disa e bhajupi Thika disa some jupi Thika disa some jupi Nena disa e bhajupi Thika disa some jupi Thika disa some jupi Nena disa धर्म थका थै लमी जाए ई पाखौ वे सिक्कन्यो रे धर्म थका थै लमी जाए ई पाखौ वे सिक्कन्यो रे हत्तु थाना सुई मातु मला है खमा जुमा थै खथा जुथा थै नेना दिसा ए भाजुपी ठिका दिसा सोमे जुपी ठिका दिसा सोमे जुपी नेना दिसा खेवो पायकी एला फपी थै जात टोका सुई आग पलाबी खेवो पायकी एला फपी थै जात टोका सुई आग पलाबी लमी लेले तै खसना बी लमी तो चै खनाबी नेना दिसा ए भाजुपी ठिका दिसा सोमे जुपी ठिका दिसा सोमे जुपी नेना दिसा ए भाजुपी ठिका दिसा सोमे जुपी ठिका दिसा सोमे जुपी नेना दिसा ठिका दिसा नेना दिसा
दिसा नेना दिसा टीका दिसा नेना दिसा नेपाल भाषा साहित्य पिङ्गो ठारका पिमु चुम्पिन्त ठ्यागिया उकी मध्ये दक्षिण कोकालीमा योगवीर सिंह कंसाकार ख वेक सामाजिक सुधारक नापमा कवि न ख वेकल चिनाटक छफ कविता इटा मन राजा नकमी संगीत बड्दै ना दिगदो मेगो ख कामिनी युवती थ व प्रिय खनि व शर्मन नकल याना केनी केले हन मिखा कनी मोसो एठे सोया हि सखिया त टिटिट नासनी थो मी चुमी चुएट एठे योगवीर सिंह कंसाकार ख हाम गौतम दास मानन्दर ले त म मन राजा नकमी आन्यने थयम कामिनी युवती भाव प्रिय खाने वो कामिनी युवती भाव प्रिय खाने वो शरमया नकल या नकली शरमया नकल या नकली कामिनी युवती भाव प्रिय खाने वो कामिनी युवती भाव प्रिय खाने वो नमी खाकनी मसोया थे सोया है केले नमी खाकनी मसोया थे सोया है सखिया का धितु धिनासनी सखिया तो छले या ना प्रिय या तमी खाते शर्माना फाफा गिला केली सर्वाना फाफा हिला केली सर्वाना फाफा हिला केली सर्वाना फाफा हिला केली कामिनी युवती भाव प्रिय खाने वो कामिनी युवती भाव प्रिय खाने वो शरमया नकल या नकली शरमया नकल या नकली कामिनी युवती भाव प्रिय खाने वो कामिनी युवती भाव प्रिय खाने वो चंद्रमाया धंगगु फाले चंगुरंगा चंद्रमाया धंगगु फाले चंगुरंगा बाल रवि समाज यावनी चिची गोगु मोती थे फाले वो गुछती गाचो ताहु तू याचनी गाचो ताहु तू याचनी गाचो ताहु तू याचनी गाचो ताहु तू याचनी कामिनी युवती भाव प्रिय खाने वो कामिनी युवती भाव प्रिय खाने वो शरमया नकल या नकली शरमया नकल या नकली कामिनी युवती
युवती पाओ प्रिय खाने वो कामिनी युवती पाओ प्रिय खाने वो नियमी पासपी नेना चुना दिल थो सांतरा साकिए नेवा मेजो ठौ या ई कोचल तासा जो मेजो गस्ताल छु मुने लुयावक दस कमेन्ट बक्स चोया दिस दक्सबे लिपते मेजो नेना लाइक कमेन्ट ना प शेयर ना दिपे सकित सुबा ठौ त बा लिपा न नापला